कि जहिया हमार कम बैक होता गया है एकदम पारा पारी सब पैक होता गया। फिर से कदम रख दिए शेर के जैसा धार दिए हमारे राइटर कुंदनलाल यादव एकदम सॉन्ग एकदम बवाल एकदम जरिया झार बिहार पार वीडियो भी इसके साथ साथ गण पार हो बड़े रहे वीडियो में मजा। नाम बसंती गाड़ खंती है। वीडियो का सीन शूटिंग एकदम बहुत जबरदस्त लिया गया है भाई। रंजन कुंदन को एकदम पूरा एकदम राजा महाराजाओं के तरह एकदम शूटिंग लिया गया है। वीडियो में एकदम बने रहे एकदम जरिया जा रहा है। आगे छोड़बही नहीं के करो जिए लायक। कि छोड़बो नहीं केकरो जिए लायक। ये भी एकदम पावरफुल आदमी है भाई स्टार कुंदन लाल यादव। एकदम मगही से एकदम लगता है सबको पारा पारी एकदम साफ करेगा एकदम सीधा तेल लगा के। जे बन रहल ही बाहुबली खलनायक। तो कौन कौन बाहुबली और खलनायक बन रहा है हमारे कुंदन लाल यादव के सामने? एकदम सबको एकदम पारा पारी लगता है एकदम मारेगा सीधे एकदम साफ करेगा कनपट्टा में एकदम कट्टा सटा के एकदम ऐसा सॉन्ग लाया है जैसे एकदम किसी को टारगेट के टक्कर और सिंगर को देना चाह रहे हैं मगही में। आगे पारा पारी सब पैक होतोगे। हाँ कि एकदम पारा पारी पैक हो तो गए। ये भी फील्डिंग लगता है सजा के रख दिया है सीधा एकदम तेल लगा के मारने के लिए। एकदम पारा पारी पैक हो तो गया जाइए एकदम हमारा कम बैक हो तो गया। एकदम वीडियो पूरा जरिया जार गण पार एकदम। बे साले तभी मेरे के तना के हाडे अटैक होतोगे। कितना के हार्ट अटैक होते गए। एकदम गाना सुपर हिट एकदम बम ब्लास्ट एकदम मगही में लगता होगा भाई। वो मेरे हिसाब से कुछ न कुछ कहने ये गाना रंगदारी टाइप से ज़्यादा भी चलेगा मगही में। उस हिसाब से लगन में बहुत अच्छा ये गाना को भी देख रहे हैं। एक दिन में लगता है 1 लाख कुछ प्लस पार कर दिया। लेकिन आइए आप लोग का थोड़ा और आगे सुनाते हैं कैसे कम बैक होता है। जहिया हमार कम बैक होतोगे। जब कम बैक किया यार एकदम मानना पड़ेगा एकदम खतरनाक एकदम विरोधी के बीच बीच एकदम फाड़ते एकदम लगता है ये सॉन्ग जाएगा। जैसा कम बैक किया है हीरा लाल कुंदन यादव कम बैक का एकदम तरीका इसका सही है। एकदम वीडियो एकदम उसी तरीके से बनाया गया लगता है एकदम किसी विरोधी के एकदम बीचे बीच फाड़ते हुए एकदम जाना चाहिए लगता है उसी तरीके से एकदम कम बैक किया। वीडियो हमारा अगर अच्छा लगा होगा तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। आपका वीडियो आप तक एकदम हमेशा पहुंचता रहेगा। अपना भाई को प्यार दुलार बढ़ाते रहें, ऐसे ही आगे बढ़ाते रहें। आप लोग का भी इंजॉय मज़ा एकदम मनोरंजन कराते रहें।